या दोस्तों निमुन जे शहर सलाम कोट जी नगरी खां असांजो प्यारो प्रीं दोस्त भा अब्दुल इसाक खासकली साहब जो खूबसूरत इंतखाब अलाए त कंहिंजी शायरी। ज़िंदगी फासला सोड़ा न कजां, ज़िंदगी फासला सोड़ा न कजां, ऐं जवानी जा वण ठोड़ा न कजां। मस्त थी पाण मुर्की पई हर गली, मस्त थी पाण मुर्की पई हर गली, सोग ऐं दर्द जा ॻोढ़ा न कजां, ऐं जवानी जा वण ठोड़ा न कजां। फूअ गुल ते लॻी मूर्ति जिस्म जी, जिस्म ताज़ा उहे पोढ़ा न कजां, ऐं जवानी जा वण ठोड़ा न कजां। प्यार जा वर्क ऐं चाह जा गीत हुजनि, निफ़रतुनि जा उहे लोढ़ा न कजां। ज़िंदगी फासला सोड़ा न कजां, ऐं जवानी जा वण ठोड़ा न कजां। तमामु बेहतरीन इंतखाब निमुन जी नगरी सलामकोट खां असांजो प्यारो प्रीं दोस्त अब्दुल इसाक ख़ास खैली साहब। सही अनमोल मोहब्बतूं, तमामु बेहतरीन इंतखाब तव्हांजो।